होरमारिन जोहार। इन्ना नाम एरोत 11th class ता कत्थखीरी पुथी ता पार्ट 3। पार्ट 3 नू एन्दरा रई, सस्ती बीरी थिर मनर नना। सस्ती बीरी थिर मनर नना। इन्द्रिम नना, सस्ती बीरी थिर मनर नना। ई टीप गही टूड़ुस ने तलदस, अहलद तिर्की। ई टीप गही टूड़ुस अहलद तिर्की। अहलद तिर्की ई टीप नू एन्दरा तेंगा बिद्दका रअदस, इन्ना अदिन नाम इन्ना एरोत। जे टीपन ओरे ननोत, एन्देर बआ लगदस या एन्देर तेंगा बेद्दा लगदस अहलद तिर्की। बअदस का पुरखा परिया ता खीरी तली। ईद एन्दरा तली ने, एका परिया ता खीरी तली, पुरखा परिया ता खीरी तली। अहलद तिर्की बअदस का ईद पुरखा परिया ता खीरी तली। बहुत पहिले का ये कहानी है। ओन्टा लकड़ा अरा ओन्टा टेटंगा इयारी जोड़रकी रहचा। ये कहानी बहुत पुराने जमाने का है। एक समय में ओन्टा लकड़ा, मतलब एक शेर और एक टेटंगा इयारी जोड़रकी रहचा, मतलब एक शेर और एक टेटंगा दोनों झन यार जोराया था। अबड़ा एड़ो दिम ओन्टे टोड़ंग नू संगेम रआ लगिया। और वो दोनों झन एक ही जंगल में साथ में दोनों झन रह रहा था। अबड़ा एड़ो दिम अजड़ खुसमार नुम दव लेकन बेद्दा मोखा अरा उज्जा बिज्जा लगिया। वो दोनों झन अबड़ा एड़ो दिम, मतलब वो दोनों झन अजड़ खुसमारना बहुत प्यार दुलार से अपना पेट के लिए खोज रहा था, ढूंढ रहा था और पेट भर के उज्जा बिज्जा लगिया, मतलब अपना जीवन यापन कर रहा था। अबड़ा एड़ो दिम ओन अड्डम ओन गुसन रआ अरा बेचा लगियर। और वो दोनों झन एक ही जगह रह रहा था भी और एक ही जगह साथ में खेल रहा था भी, टहल रहा था भी, सब कुछ साथ में ही कर रहा था। और दोनों झन वो क्या था, वो लोग यारी जोड़ाया था। अरा ओंघोन ओंघोन गा संगेम ओना मोखा लगियर, और ओन्ना मोखना बीरी हूँ आर मल चुटरआ लगियर, संगेम संगेम ओना मोखा लगियर आर। आर दुयो झन इयारी जोड़रका रहचर, उन्दा दव कुना रआ लगियर, और आर ओन्ना मोखना बीरा हूँ संगे संगे ओना मोखा लगियर। उन्दुल ता कत्था तली, मतलब एक दिन का बात है। अबड़ा एड़ो दिम नुखुर नुखुर बेचा लगियर। एक दिन का बात है, वो दोनों झन उस दिन हम लोग गांव घर में बोलते हैं, छिपवाइर खेलते हैं, यानी कि कोई छिपता है तो कोई खोजने जाता है, वैसे ही वो लोग दोनों झन खेल रहा था। तो लकड़ा नुखुरओ होले टेटंगा उंगुरनुम बेद्दा चिआ लगिया। और जो बाघ था, वो छिपता था, उसको टेटंगा तुरंत ही खोज देता था, ढूंढ लेता था, ढूंढ के निकाल लेता था। और टेटंगा नुखुरओ होले गा लकड़ा बेद्दा पोल्ला लगिया। और टेटंगा नुखुरओ होले गा अद लकड़ा जे रहचा अद बेद्दा पोल्ला लगिया। एन्देरगे का लकड़ा गा कोहाँ रहचा और टेटंगा गा सन्नी रहचा, अदिन एकसन एरो आद एकसनुम नुखुरआ काला लगिया। औंगे टेटंगन लकड़ा बेद्दा पोल्ला लगिया और लकड़न टेटंगा तुरथेम बेद्दा की ओथरआ चिआ लगिया। ओंघोन टेटंगा ओन्टे लाता नू कोरआर छछेम रई, इसन एन्देर टूड़का रई। इसन एन्देर बअदस, ओंघोन टेटंगा ओन्टे लाता नू कोरआर छछेम तारकी रहचा। बअना की मतलब मंजा केरा टेटंगा आ बीरी नुखुरका रहचस और ओन्टे लाता रहचा, अइय्या कोरआर की छछेम एकदम चुपचाप उसमें घुस के घुसल था, चुपचाप घुस गया था। सइत नू टेटंगन बिदनुम बिदनुम लकड़ा आ लाता नुम, आ लाता गुसनुम बरचा। और लकड़ा अदिन टेटंगन, आद गा टेटंगा नुखुरकी रहचा। और लकड़ा अदिन बिदनुम बिदनुम एका लतरा नू टेटंगा कोरचकी रहचा, आ लतरा गुसनुम, आ गुसनुम बरचा नेहर लकड़ा। एकैया टेटंगा कोरचकी रहचा, एकैया टेटंगा कोरचकी रहचा, आ लतरा गुसन बिदनुम बिदनुम लकड़ा बरचा। लकड़ा तंग्है मोच्छन लाता नू सज्जा दरा सुंधिया बड़आ हेलरआ। जो लकड़ा था, जो शेर था, वो अपना मूछ था, मूछ मतलब थुथुन, बअना मतलब अदी की जो मुँह था, अदिन, अदी तुरु आद आ लाता नू सुंधिया लगियस, सुंधिया लगियस। एका अइय्या ठेठगा कुटचकी रई, अइय्या आ लाता नू तंग्है बइयन सजअर की लकड़ा सुंधिया लगियस। लकड़न एलगतआ गे टेटंगा फच ले लाता ती उरखा दरा सट ले लकड़ा गही मुई नू कोरचा केरा। अक्कु उ लोग का तो मजाकिया में उ लोग लुक्की छिपी खेल रहा था। अब टेटंगा का करता है, वही लातरा में सुंधियाता है, तो टेटंगा उसको डराने के लिए क्या करता है, जल्दी से निकलता है और वो उसका नाक में घुस जाता है। मुई, अदी की मुई बअना मतलब उसका नाक में कोरचा केरा, उसका नाक में घुस जाता है। अक्कु एरा ना खेड़, अक्कु उ लोगन का खेल को देखो। अब लकड़ा का मुँह में, यानी नाक में तो टेटंगा घुस गया, अब उ लोगों का खेल को देखो कैसे खेल होता है। लकड़ा अजगुतुम इल्चिया केरा, अजगुत इल्चिया केरा। लकड़ा बहुत ज़्यादा डर गया। लकड़ा अजगुतुम इल्चिया केरा, लकड़ा बहुत ज़्यादा शेर डर गया। अरा अजगो इजगो बोंगर नखरआ हेलरा और इधर उधर भागने लगा। टेटंगा हूँ अक्कु गा खेअना लेखा मना हेलरा। टेटंगा भी उसका नाक में घुस गया है और लकड़ा तो पूरा जो शेर था वो पूरा छटपटा रहा है इधर उधर और भाग रहा है और टेटंगा भी अब उसमें से निकलने नहीं सक रहा है और उसमें मरने जैसा हो गया। अक्कु गा खेअना लेखा मना हेलरा। टेटंगा भी उसका नाक में ही मरने जैसा हो गया। टेटंगा हूँ अक्कु केच्चा। टेटंगा अदिगी मुई नुम केच्चा केरा। हाय केच्चा मना हेलरा। ओ, केच्चा, हाय केच्चा मना हेलरा। मल किच केरा चा, मना कि आद केच्चना बेसे मंजा केरा अदिगी मुई नुदिम, लकड़ा गही मुई नुदिम। अब उरखा हूँ पोल्ला लगी कोरना बेरगा कोरचा चिच्चा, लेकिन आद अक्कु उरखा हूँ पोल्ला लगी और इतरा लकड़ा जुदेम इतरा भोंगोर नखरआ लगदस। और इवंदा बग्गे इल्चियस केरस का एन्देर नना हूँ पोल्ला लगदस। लकड़ा जिया जिया नू टेटंगन कैरआ हेलरा। अक्कु लकड़ा जे रहचा अदिन टेटंगन जिया जिया नू भितरे भितरे तंगआ जिया नू अजड़ कैरआ लगदस अक्कुन। हेद्दे नुम ओन्टे कुक्कोस मनखा खापा लगियस। आ बीरिम अबड़ा तिम ओन्टे कुक्कोस हेद्देम रहचस आस ओन्टे मनखा खापा लगियस। माने कि एक लड़का वो आसपास भैंस चरा रहा था। आस लकड़ा अरा टेटंगा गही नुखुर नुखुर बेसनन जोंख गेछा ती एरा लगियस। और वो लड़का दूर से ही, दूर में, कुछ दूर में भैंस चरा रहा था और वो लड़का जो शेर था और वो टेटंगा था, वो दोनों लोग छिपवाई खेल रहा था, उसको दूर से ही देख रहा था। लकड़ा बुंगनुम बुंगनुम आस गुसन बरचा। लकड़ा भागते भागते वो लड़का के पास जाता है, शेर जो रहता है लड़का के पास चला जाता है। लकड़ा कुक्कोसिन बाचा और वो शेर वो लड़का को बोलता है, शेर लड़का को बोलता है, बाचा, अना मनखा खापू भैया, एंग्है मुई नू ओन्टे टेटंगा कुर्चकी किरकी रई। आ लकड़ा असन कादस आ कुक्कोस गुसन और तेंगदस, ए मनखा खापू भैया, ए भैंस चराने वाला भैया, एंग्है मुई नू ओन्टे टेटंगा कुर्चकी रई, मेरे नाक में एक टेटंगा घुस गया है, ऐसे बोलता है। मया ननर अदिन ओथरआ चिआ। मया ननर अदिन ओथरआ चिआ, अदिन ओथरआ गे बअदस। एन्ने निंगन मला मोखोन। एन्ने मला, एन निंगन मला मोखोन। हम तुमको नहीं खाएंगे। हमको, मेरे अंदर में जो नाक में टेटंगा घुसा है उसको निकाल दो, हम आपको नहीं खाएंगे, ऐसे बोलते हैं। मनखा खापू कुक्कोस इदिन मेनर बेगर एल्चम लकड़न मेंजस। टेटंगा निंग्है मुई नू एन्देर बेसे कोरचा बअदस। आ को लकड़ा अन्ने बाचा ख़ने अदिन सोगारदस और आ जोंख़स मेन्दस लकड़ासिन का टेटंगा निंग्है मुई नू एकासे कोरचा एन्ने बअदस। ने लकड़ा बाचा, ख़ने लकड़ा बअदस, एम एड़ो झनम नुखुर नुखुर बेचा लक्कम। हम लोग दोनों झन लुकवैर खेल रहे थे। टेटंगा ओन्टे लाता नू कुर्चकी रहचा। और वो बताता है, जो जो हुआ था उसको लड़का को बताता है। टेटंगा एक लातरा में घुसा था। ख़ने एन बाड़नुम सुंधियानुम अदिन बेद्दा लक्कन। हम उसको बाड़नुम सुंधियाते हुए उसको हम ढूंढ रहे थे। ठौका आ लातानिम सुपट, हम वही लाता में सुपट, हम वही लाता में, ठौका मतलब सुपट, वही लाता में एन सुंधिया लक्कन। हम वही लाता में सुंधिया हे थे और ढूंढ रहे थे। एकैया टेंगा नुखुरकी रहचा। हम जिस लतरा में टेंगा छिपा था, वही लतरा में हम सुंधिया रहे थे और उसको ढूंढ रहे थे। सैत जोर भइर सुंधियाना चड्डे टेंगा एंग्है मुई नू कोरचा केरा। और सुंधियाने के चक्कर में टेंगा मेरा नाक में घुस गया। मनखा खापू कुक्कोस बाचस। वो जो भैंस चरा रहा था, वो लड़का बोलता है, बेस लकड़ा बअदस, बेस लकड़ा बअदस। एन टेटंगन ओथरदन चिअदन। हम टेटंगा को निकाल देते हैं। एंगन मोख़ोय गा मला? और वो लड़का पूछता है, हम टेटंगा को आपके नाक से निकाल देंगे, लेकिन हमको खाओगे तो नहीं? ऐसे पूछता है। कौन? लकड़ा, लड़का जो भैंस चरा रहा था वो। लकड़ा बाचा, शेर बोलता है, मला मोख़ोन भैया, नहीं खाएंगे भैया, उजना गूटी निंग्है बेक उइयोन भैया, जो मेरे लिए आप करोगे, मेरा सहायता करोगे, आपको हम जीते वक्त आपका हम नमक खाए हैं, वैसे आपका हम हर एक बात सुनेंगे, ऐसे बोलता है। कौन? शेर। ख़ने मनखा खापू कुक्कोस दुबा घासिन निलबर लकड़ा गही मुई नू ठुस्सस। ख़ने आ एन्देर नन्दस, आ मनखा खापू जोखस दुबा घासिन गुट्ठी चाड़दस और अदिन ओन्टे लोंधा कमदस और अदी गही मुई नू ठुसदस चिदस। अदी गही मुई नू ठुसदस। लकड़ा उंगुड़ ख़ोख़ा जोर से तुम्मिया। लकड़ा थोड़ा देर के बाद में बहुत जोर से उसको छींक आता है, बहुत जोर से छींक आता है, उसके नाक में घुस गया, उसका अथी, ठूंस दिया, तो लकड़ा को, शेर को जोर से छींक आता है। टेटंगा फच ले मुई ती उरखा केरा। टेटंगा फच ले उतना जोर से छींका, तो उसका प्रेशर से, जो उसका छींक का प्रेशर से टेटंगा भी साथ में बाहर निकल गया। अक्कु गा लकड़ा गही जिया बछरा केरा। अक्कु अब टेटंगा उरखा केरा ख़ने लकड़न हूँ दव लग्गा लगी, तो अदी गही जिया बछरका बेसे लग्गा लगी। अदी गही जिया अक्कु गा लकड़ा गही जिया बछरा केरा। अक्कु अदी गही मुई ती टेटंगा उरखा केरा ख़ने लकड़ा गही जिया बछरा केरा। अदी गही जिया नू जिया बरचा। अदी गही, उसके अंदर जान में जान आया। उसको लग रहा था कि अब जान मेरा निकल ही जाएगा, लेकिन अब टेटंगा का निकलने के बाद उसके अंदर जान आ गया। लकड़ा अजड़ रिझरा हेलरा। लकड़ा अब बहुत खुश हुआ। जो शेर था वो बहुत अब खुश हो गया। आद मनखा खापुसिन दप गने बाचा, एरके नीन इबड़ा कत्थन नीकिम गुसन हूँ कइद अमके बआ। अब आ लकड़ा एन्देर बआ लगदस मनखा खापुसिन का मनखा खापुसिन दप गने बाचा, एरके नीन इबड़ा कत्थन नीकिम, जो ये सब बात है, मेरे साथ जो हुआ है, ये सब बात को कभी किसी को मत बताना। ऐसे लकड़ा, यानी कि शेर, वो मनखा खापू, मतलब जो भैंस चरा रहा था, वो लड़का को बोलता है। वो अब जो उसके साथ, जो शेर के साथ हुआ है, वो बात को किसी को कभी मत बताना, ऐसे बोलता है। अमके तेंगा, मत बताना। नीन नेकअनिम इबड़ा कत्थन तिंगकय होले एन निंगन मोखा बेगर मल अम्बोन बअदस। एरा इसन, जे लकड़ा रहचा आद एन्देर बअदस, अक्कु इबड़ा कत्थन एंग्है गने जे भी मंजकी रई अदिन नेकअनिम नीन तिंगकय होले निंगन एन मोखा बेगर मल अम्बोन। आपको हम बिना खाए नहीं छोड़ेंगे किसी को बताए तो। मोखओन नीम, हम आपको खाएंगे ही। कुक्कोस इल्चका ती छछेम रहचस। अब वो लड़का डर से चुपचाप था, ऐसे बोल रहा है लकड़ा, तो शेर ऐसे बोल रहा है, तो लड़का डर से चुपचाप था, छछेम रहचस, इसन टोड़गा रहचस मनो। बीड़ी पुतिया ख़ने मनखा खापू कुक्कोस मनखा गुट्ठिन होअर एड़पा काला हेलरस। अक्कु मनखा खापा लग्गा रहचस आस, अक्कु बीड़ी पुतिया केरा। ख़ने आ मनखा खापू कुक्कोस मनखा गुट्ठी होअर की एड़पा काला हेलरस, घर जाने लगा। डहरे नू आस जिया जिया नू मुसमुसुरआ लगियस। अब वो सब उसको हो रहा था, छटपटा रहा था, वो सबको वो लड़का देखा था और वो सब हुआ, उसके बाद वो उसको ठीक भी कर दिया, लेकिन वो भैंस को जब घर ले जा रहा था, उस समय अकेले अकेले वो हँस रहा था, मुसमुसा रहा था। कुक्कोस ख़ोख़ा किर मल ईरियस, और वो लड़का जब घर जाने लगता है तो कभी पीछे मुड़ के नहीं दिखता है। आ लकड़ा हूँ आस गही ख़ोख़ा ख़ोख़ा कल्ला हेलरस, और वो लकड़ा था जो वो शेर था, वो लड़का जब घर जा रहा है तो वो शेर भी उसका पीछे पीछे जाने लगा। मनखा खापू मनखा गुट्ठिन एड़पा नू मंखियस एकाने आस नितकी माखा, एकाने आस नितकी माखा और नितकी मंखा लगियस। अक्कु एड़पा खापू कुक्कोस आस ख़ोख़ा तरा ओंघोन हूँ मुड़ियारस की मल एरस और अधिक ख़ोख़ा ख़ोख़ा लकड़ा काला हेलरस और आ मनखा खापू कुक्कोस मुसमुसारते आस एकलेम ओतखो काला लगियस और एकाने आस एड़पा अंड़सदस अन्नेम आर एकाने आस नितकी उल्ला मनखन मंखदस अन्नेम आ उल्ला हूँ आद मनखन मंखियस, मंखा लगियस, मतलब खूट रहा था। जैसे वो रोज दिन करता है, भैंस को अंदर करता है, खूटता है, उसी तरह उस दिन भी कर रहा था। खुड़ती ओंडका ख़ोख़ा। चूतो बिरी मनखा खापुस बअदस। अब रात का भोजन, खुड़ती ओंडका ख़ोख़ा बअना मतलब रात का भोजन करने के बाद, चूतो बिरी बअना मतलब सोने के बाद, मनखा खापुस बअदस, जो भैंस चराने वाला लड़का था, वो बोलता है, इन्ना गा एंगन मझी नू बेडरा चिआ होले एन ओन्टा अलखना जोगे कत्था मानी खीरी तिंगोन। अक्कु आस एन्ने बअदस, तले आस ओन गुसन होरमर बेडरा लग्गेर होतंग। तो आर आस एन्देर बअदस का इन्ना एंगन मझी नू बेडरा चिआ होले निमन ओन्टे एन अलखना जोगे, यानी कि हँसने जैसा एक कहानी बताएंगे। कत्था मानी खीरी तिंगोन, आप लोगों को एक कहानी बताएंगे, ऐसे बोलता है। कौन? वो लड़का। लकड़ा मनखा गुट्ठी गही ख़ोख़ा, लकड़ा मनखा गुट्ठी गही ख़ोख़ा ख़ोख़ा बरअर चोल्ला तरा उरियानी नू नुखुरअर छछेम उक्की रहचा। अदिगे ख़ोख़ा ख़ोख़ा मनखा खापुस गही ख़ोख़ा ख़ोख़ा आ लकड़ा हूँ बरआ लगिया और आ लकड़ा बरअर की आर गही चोल्ला तरा, वो लोग का जो पिछवारी तरा जो उरियानी था, उरियानी है, और हम लोग उसको ओहारी बोलते हैं, अपनी भाषा में बोलेंगे ओहारी। उरियानी था, उसमें वो चुपचाप से बैठ गया वहीं पर। खापुस गही ई कत्थन मेंजा, और जो वो भैंस चराने वाला लड़का था, वो लड़का का बात को सुनता है। वो लड़का उसका क्या बात को सुनता है कि एंगन मझी नू बेडरा चिआ, हमको बीच में सोने दो, आज हम आप लोगों को एक हँसने वाला कहानी बताएंगे, ऐसे बोल के बोलता है उसको, वो लकड़ा सुन लेता है। और वो लकड़ा क्या बोला था, मेरा जो बात है, मेरे साथ जो हुआ है, उसको किसी को नहीं बताना, नहीं तो आपको हम खा जाएंगे। तले आस खापुस लकड़ा पसड़ानन बल्ला लगियस। जे आस खापुस भैंस खापु रहचस, आस जे अदिगे ख़ोख़ा ख़ोख़ा लकड़ा काला लगियस और अदिगे सरखा लगियस, अदिन आस बल्ला लगियस। आस गा ओंघोन हूँ ख़ोख़ा किरेर मल ईरकस रहचस। वो लड़का एक बार भी पीछे मुड़ के नहीं देखा था, इसीलिए वो लकड़ा, वो शेर उसके पीछे पीछे पीछा करते हुए जा रहा था उसका घर, उसको नहीं जानता है। एड़पन्ता हूँ आस गही बअना लेखअम बेडरा गे मझी नू आस गे अड्डा चिच्चर और घर का जो सदस्य था उसके फैमिली में, वो लोग भी लड़का जैसे बोलता है उसी प्रकार से उसको बीच में सोने के लिए जगह देता है। अक्कु बिड़रर मनखा खापुस टोड़ंग ता कत्थन इदा तो लकड़ा अरा टिटंगा गही कत्थन ओरी ती मुंजा गूटी तिंगियस। को सोने के बाद और सोने के बाद जो सियार था, नहीं, सियार बोलते हैं, वो जो, वो बोला था ना कि हम एक कहानी बताएंगे। अक्कु आस बिड़रका ख़ोख़ा जे टेटंगा और लकड़ा गही जे ख़ीरी रहचा, अदिन ओरे ती मुंजा गूटी, मतलब शुरुआत से लेके अंत तक पूरा बताता है। एड़पा ता एड़पन ता ई मंजका कत्थन मेनर खदखदरआ कूलन निलबिर निलबिर अलखा हेलरर। अक्कु लकड़ा अरा टेटंगा गही एन्ने मंजका कत्थन हुरमिन तिंगदस चिदस आ मनखा खापुस जोंखस होले एड़पा ता आलर मुरुक खुदुर खुदुर कूलन कप्पर कप्पर आर मुरुक अलखनर। दगे नाम इन्ना गूटी, इन्ना ई वीडियो नू अक्कुन ख़ीरी तिंगियस आ मनखा खापुस, इवंदा गूटी नाम ई वीडियो नू ईरकत। अक्कुन नाम इदी की जे बछरआ लगी अदिन नाम नेक्स्ट वीडियो नू एरोत, ई पार्ट 1 मंजा केरा अदिन नाम पार्ट 2 नू एरोत। अक्कुन ई वीडियो नू एतने, ताकि अक्कु एन्देर मनी अदिन आ जोंखस गने आ लकड़ा एन्देर नन्दस अदिन नाम नेक्स्ट वीडियो नू एरोत। का जोंखसिन आ लकड़ा मोख़दस का अम्बदस अदिन नाम नेक्स्ट वीडियो नू एरोत।